बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बोलते कालम के साथ मैं आमिर रज़ा खान। और पाकिस्तान के पास 8 ट्रिलियन डॉलर के मादनियात मौजूद हैं। ये मैं नहीं कह रहा। और 8 ट्रिलियन डॉलर कितने होंगे आप ज़रा अंदाज़ा कीजिए। 800 अरब, या इसको और आसान करता हूँ, 8 खरब डॉलर। जब से पाकिस्तान बना है पाकिस्तान ने इतने डॉलर कभी देखे भी नहीं हैं जितने डॉलर का सामान अल्लाह ताला ने पाकिस्तान की सरज़मीन पर दबा रखा है, जिसे सिर्फ निकालना है और पाकिस्तान ने माला माल हो जाना है। पाकिस्तान के पास इतनी दौलत मौजूद है जितनी शायद सऊदी अरब में तेल की सूरत में, ईरान में तेल की सूरत में, रशिया में गैस की सूरत में भी नहीं है। ख़ुद अमेरिका के पास भी ये दौलत मौजूद नहीं है, जिसका तखमीना जो है 8 ट्रिलियन डॉलर लगाया जा रहा है। अगर पाकिस्तान से ज़्यादा ये दौलत किसी के पास है तो वो चीन है, जो कि इन मिनरल्स को, जिनको रेयर अर्थ मिनरल्स कहा जाता है, बड़ी मकदार में रखता है। पाकिस्तान और चीन क्योंकि हमसाया मुल्क हैं, इसीलिए पाकिस्तान में भी वही पहाड़ हैं जो चीन में मौजूद हैं। यानी वही पहाड़ी सिलसिले जो चीन तक जाते हैं जिनमें मादनियात मौजूद हैं, वही पाकिस्तान और अफ़गानिस्तान में भी हैं। अफ़गानिस्तान जाते जाते ये कम हो जाते हैं, लेकिन पाकिस्तान में एक अंदाज़े के मुताबिक इस वक्त इस कीमती दौलत का जो तखमीना है वो तकरीबन 8 ट्रिलियन डॉलर लगाया जा रहा है। यानी 8 खरब डॉलर के ये रेयर अर्थ मिनरल्स हैं। क्या हैं, कितने हैं, कब निकलना शुरू होंगे, और क्या 2027 के बाद पाकिस्तान जो है वो दुनिया के अमीर तरीन मुल्कों में शामिल हो जाएगा? ये वो सवालात हैं जो अक्सर लोग पूछते भी हैं। जब भी मैं बात करता हूँ लोग कहते हैं कि आप बात तो कर देते हैं, कब होगा? तो ये कल नहीं होगा, लेकिन आपको इंतज़ार करना पड़ेगा 2027 तक का। पाकिस्तान ने इस सिलसिले में हालिया दिनों में बहुत ज़्यादा पेशरफ्त दिखाई है। बहुत ज़्यादा मिनरल्स जो हैं पाकिस्तान में मौजूद हैं, और जो मैं ये आपको 8 खरब डॉलर का तखमीना बता रहा हूँ, ये मैंने नहीं लगाया है, इंटरनेशनल कंपनीज ने लगाया है। और उनके ख़्याल के मुताबिक पाकिस्तान की सरज़मीन में 17 किस्म के रेयर अर्थ मिनरल्स मौजूद हैं, जो कि आने वाले वक्त की इंडस्ट्री की सबसे बड़ी ज़रूरत होगी। चाहे वो स्पेस है, चाहे वो आपका मोबाइल फ़ोन, सेल फ़ोन है, चाहे वो आपके जो हैं कार बैटरीज़ हैं, ईवीज़ हैं जिनको कहा जाता है, यानी लिथियम वगैरह, कोबाल्ट है। ये तमाम वो चीज़ें हैं जो कि आने वाले वक्त में इंडस्ट्री की ज़रूरत होंगी। इसके बारे में जब मैं पढ़ रहा था, जैसे जैसे मैं पढ़ता गया वैसे वैसे मुझे जो है अपने पाकिस्तानी होने पर फ़ख्र भी हुआ और अल्लाह का शुक्र भी अदा किया कि अल्लाह पाक ने एक ऐसे वक्त में पाकिस्तान को ऐसी दौलत से नवाज रखा है जो आने वाले वक्त की दौलत है। वो दौलत नहीं है जो लोग इस्तेमाल कर चुके। लोहा आया था, अल्लाह ताला ने जहाँ जहाँ से ये आयरन निकाला उन मुल्कों की सुनी गई। तेल का इरा आया तो तेल जहाँ जहाँ से निकला वो अमीर हुए। अब रेयर अर्थ मिनरल्स का वक्त आया तो पाकिस्तान में रेयर अर्थ मिनरल्स की बड़ी मकदार जो है वो निकल आई। ग्रीन एनर्जी और इलेक्ट्रिक गाड़ियों के लिए, जो कि ईवीज़ कहलाती हैं, इनके लिए ताकतवर बैटरीज़ और विंड टरबाइंस, ये जो बिजली बनाने वाले टरबाइंस हैं, उनमें इस्तेमाल होने वाली जो चीज़ें हैं, मैग्नेट्स है, न्यूडियम है और फिर प्रोसोडियम है, ये वो अनासर हैं जो इनमें इस्तेमाल होते हैं ताकि बिजली बनाई जा सके। तो लिथियम बैटरियों से लेकर, ईवीज़ बैटरियों से लेकर बिजली बनाने वाली हवा चक्कियों की तक का मटीरियल पाकिस्तान के पास मौजूद है। इसके अलावा जदीद तरीन जंगी जहाज़ों, गाइडेड मिज़ाइल सिस्टम, रडार्स और सैटेलाइट टेक्नोलॉजी की मैन्युफैक्चरिंग के लिए भी यही सिस्टम जो है इस्तेमाल होगा। इस वक्त दुनिया में अजारादारी जिसकी है उसका नाम चीन है, और अमेरिका भी सिर्फ चीन के लिए जो है वो इसीलिए उसके नीचे झुकता है कि उसको पता है कि अगर रेयर अर्थ मिनरल्स की बड़ी मकदार उस तक ना पहुँचाई गई तो उसकी इंडस्ट्री बैठ जाएगी। चूँकि इस वक्त दुनिया का 70 से 90% जो है लिथियम वो चीन लोगों को दे रहा है, लेकिन यही मिनरल्स जो हैं ये पाकिस्तान में है जिनकी तादाद 17 है। 17 नायाब इन मिनरल्स में मैंने आपको न्यूडियम और प्रोसोडियम के साथ बता दिया। इसके अलावा सीरियम है और लिथियम है, जिसकी बड़ी मकदार मौजूद है। पाकिस्तान के मुख्तलिफ़ इलाकों में 1 लाख से 5 लाख टन तक
ریئر ارتھ آکسائڈز موجود ہو سکتے ہیں۔ یہ انٹرنیشنل کمپنیز کی رپورٹ ہے۔ اس رپورٹ کی روشنی میں انہوں نے کہا کہ آنے والے وقت میں دنیا کی بہت بڑی انڈسٹری پاکستان کی محتاج ہوگی کہ پاکستان اس کو ریئر ارتھ منرلز دے تو اس کا کام چلے۔ بلوچستان ریکوڈک، سینڈک، اور یہاں سے خیر سونا اور تانبا بھی نکلتا ہے۔ اس کے ساتھ ساتھ ساحلی علاقوں کی ریت میں جو ہے بھی سونا موجود ہے۔ ان کے مطابق چاغی ہے، مکران ہے، گلگت ہے، بلتستان ہے، سندھ میں ہے۔ یہ منرلز اتنے بڑی تعداد میں ہیں کہ پورے پاکستان میں ہیں، پنجاب کے اندر بھی ہیں۔ بھائی پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے۔ ہمارا جو چنیوٹ کا علاقہ ہے اور ہمارا جو پوٹھوہار کا علاقہ ہے، جس کو ہم اونچی نیچی پہاڑیوں کے ذریعے سے دیکھتے ہیں اور نمک کی کان کی وجہ سے جانتے ہیں، وہاں پر بھی یہ منرلز موجود ہیں۔ یعنی پاکستان کے تمام صوبوں بشمول آزاد کشمیر اور گلگت بلتستان یہ ریئر ارتھ منرلز جو ہیں، جو آنے والی انڈسٹری کو یعنی آنے والی دنیا کے فیوچر پر اثر انداز ہوں گے۔ آنے والی دنیا کو اگر انرجی چاہیے ہوگی تو اس کو پاکستان سے یہ منرلز لینا ہوں گے۔ آپ کو وہ تصویر یاد ہے جس میں ڈونلڈ ٹرمپ کو ہمارے فیلڈ مارشل عاصم منیر یہ ریئر ارتھ منرلز دکھا رہے تھے کہ یہ پاکستان سے نکلے ہیں۔ اگر آپ کو وہ وزیر اعظم شہباز شریف اور وہ تصویر اگر ہے تو میں ساتھ لگا بھی دیتا ہوں، اس میں وہ دکھا رہے تھے کہ یہ وہ ریئر ارتھ منرلز ہیں جو نایاب ہیں اور صرف پاکستان کے پاس ہیں۔ تو میں نے آپ کو غلط نہیں کہا کہ تیل کا ایرا ختم ہو رہا ہے، جو آنے والا ایرا ہے وہ پاکستان کا ہے۔ یہ 2027-28 جو سال ہوگا وہ پاکستان میں پراسپیرٹی، خوشحالی اور پاکستان کی ترقی کا سال ہوگا۔ ابھی ہمیں ذرا مشکل نظر آتا ہے، لیکن اللہ پاک نے اس سرزمین، پاک سرزمین کو، جس کو رمضان المبارک میں بنایا تھا، جس کو میں مقدس سرزمین سمجھتا ہوں، اس لیے کہ اس کو خاص مقصد کے لیے بنایا گیا تھا۔ اسی لیے یہ اس بھوک اور افلاس میں بھی ایٹمی قوت بنا۔ یہ وہ نشانی تھی کہ اس ملک کو اللہ پاک نے کسی خاص مقصد کے لیے جنم دیا ہے۔ اللہ تعالیٰ نے بنایا تھا، اللہ تعالیٰ ہی بچائے گا، اور اللہ تعالیٰ نے اس زمین کے اندر، اس پاک سرزمین کے اندر ایک بڑا خزانہ جو ہے پہلے سے دفنا رکھا ہے، جو آنے والے وقت میں قیامت تک کے لیے پاکستان کی خوشحالی، مضبوطی اور پاکستان کے دفاع کے لیے ضروری ہے۔ میں نے جب آپ سے ان منرلز کی بات کی تو اس میں نے آپ کو بتایا کہ آنے والے دور کے جو بیلسٹک میزائلز ہیں، ریڈار سسٹمز ہیں، جتنی چیزیں ہیں وہ ساری انہی چیزوں کی محتاج ہوں گی جو پاکستان کے پاس، پاکستان کی زمین کے اندر را شکل میں موجود ہیں۔ صرف ان کو نکالنا ہے۔ اور ضرورت اس امر کی ہے کہ پاکستان بڑی تیزی کے ساتھ اس پر پیش رفت کر رہا ہے۔ پاکستان اپنے لوگوں کے لیے ان ریئر ارتھ منرلز کو نکالنے کی تربیت گاہ بھی بنا دے۔ یہ میرا مشورہ ہے۔ اگر ہم تربیت گاہ بنا لیں تو ہم غیر ملکی کمپنی سے جان چھڑوا سکتے ہیں، اور جتنی جلدی ہم غیر ملکی کمپنی سے جان چھڑوائیں گے اتنی جلدی خالص 100% منافع جو ہے ان ریئر ارتھ منرل سے کمائیں گے۔ میرے ولاگ پر کمنٹ ضرور کیا کیجئے۔ آپ کے کمنٹ میری رہنمائی کرتے ہیں۔ ہر ولاگ میں اس لیے کہتا ہوں کہ آپ کے کمنٹس میں پڑھتا ہوں، اور پڑھنے سے مجھے بہت ساری چیزوں پر رہنمائی ملتی ہے۔ خوش رہیں، ارد گرد کے لوگوں کو خوش رکھیں، اپنا بھی خیال رکھیے، اپنے ارد گرد کے لوگوں کا بھی خیال رکھیے۔ عید بھی منائیے، لیکن اس کے ساتھ ساتھ اس بات کی بھی خوشی منائیے کہ پاکستان کی زمین کے اندر اللہ تعالیٰ نے 8 کھرب ڈالر کا خزانہ دفن کر رکھا ہے۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ اللہ حافظ۔